बाबू, साड़ी कोन पहर सकती है, क्यूकर सूट पहर के खड़ी हुई है? कंफर्टेबल फील होवे जीजी इसमें। कोई बात नहीं बेटा, छोटी बेबे है, समझा इन्ने, कोई बात तो फिर भी बड़ी है। बाबू, कितनी समझाऊं, सासरे जा रही है या, कोई घूमण कोनी जा रही, सुथरी लागे सूट में। बेटा, के बात है, घर तो बाहर ना गाड़ी में बैठेंगे, तो गाड़ी में जाके उतरेंगे। ठीक सै बाबू, थमने के माननी है म्हारी बात। हाँ, ले बेटा। बाबू, म्हारे ती तो 50-50 दे दे, चल जाएगा। अच्छा। बटेऊ ना दे दिए, 500 का दे दिए। अच्छा, ठीक। इतने फ्रूट ले आए, मिठाई ले आए, अच्छा ना लगे। ऊपर काढ के धर रखे हैं। अरे बाबू, तू तो ठीक सै चुचकार के ले ली तेरी मान तान, पर सुथरा ना लगता है 50-50 के नोट पकड़ांदे हाण। ये तो गाल में काकी ताई भी दे देंगी। कोई बात नहीं बेटा, नाज पात कटेगा ना, अच्छा खेती बाड़ी होगी, अगली बार बढ़िया काम कर दूंगा थारा। ठीक सै बाबू। ठीक है। और बेटा, अच्छी तरह रहिए बेटा, देख। बाबू, अच्छी तरह ही रहा, हाँ। चिंता ना करो। या भोली बेटी है, देख इसने थोड़ा। या भोली जरूर है, पर या समझती भी कोनी, समझावां तो। चलो, बाहर हो जाएगी बाबू। चला। ले बेटा कुलदीप। रहने दो बाबा जी, ना, क्यों खर्चा करो? ना, ना, समझा करो। ले लो, ले लो फिर। होया करो, होया करो, सुन। वे ले लेना फिर। ठीक है भाई। ठीक है, ध्यान रखियो अपना। हाँ बेटा कुलदीप, ये दोनों भाण कट्ठी मन्नै ब्याही थी, एक माता सै कोनी। अर ये दोनों भाण अपना आराम तै रहेंगी, बोल बतला के अपना थारी माता पिता की सेवा पानी कर लेंगी। और ये सारा आपने देखना है, आप समझदार हो। आप टेंशन ना लो बाबा जी, ठीक है? आप आराम तै खुश रहो और ये भी खुश हैं, कोई दिक्कत नहीं होगी, ठीक है? ठीक। इब हम चलां, उड़ै माँ बाबू बाट देखे, कई बार फोन आ लिए। चलो। उनके चाचा रे, ठीक है? बाबू। ठीक, ठीक है बेटा। आ जाओ, 1 घंटा हो गया लिकड़ते हैं तुमने, तो सिंगारे ना हो। चलो जी, घर आ गया। बैठे रहियो, बाहर न जा आओ एक बारी, वो गेहूं लेके आनी थी। विक्की लिया होगा, मेरी आसंग कोनी है। और कुलदीप धोरै फोन करके पूछ ल्यो, कित सी आ लिए वे। अरे आ जाएगा, थ्यावस कर ले नै। थ्यावस कोनी होवे, इतने दिन हो गए, मेरा जी लागे कोन था, और आज तो बहू आन लाग रही है, मैं तो बहुत खुश हूँ। अच्छा। और? बहू आड़ै रहे जब तो तू पड़ोसियां जांदी रहे। तो थोड़ी देर ही जाऊँ हूँ। आ जाएंगी, कोई बात नहीं। आ जाएंगी, ठीक सै आ जाएंगी तो। अरे मेरा काम कर, चाय बना ले कप, इतने बहू आवे। उनके आए बाद चाय पी लियो, आपने अलग तै बना के दूं? बना ले नै, हंगा लागे किमे चाह में भी? लागे है, मैं तो बैठूंगी। बैठ जा। बैठ जा। कित भेजा है? चाह की क्या है, मैं न्यू कहूं कट्ठी बना लेंगे सबकी। ए बाबू, के सारे दिन चाय, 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 किमे और भी पी लिया कर, लासी लूसी पी लिया कर। ये बुढ़ापा में चाय रहेगी भाई, लासी है, के करवा? हाँ, ये फेफड़े जाएंगे खत्म हो, फिर आने चाहिए। मरांगे तो टेम आवेगा जब तो मरांगे। खाए पिए तो मर जाए, तो पहले ना मर जाते। चुप हो जाओ, के बोलण लाग रहे हो? इन्हें ये बात आवे है उल्टी उल्टी। न्यू कह कुलदीप कोनी आया है, बे आ जाए, के तावळ है भाई। तो कुलदीप का आण का जी करे है, ससुराल में जाए बारे? किसे का कोनी करे भाई, मैं भी जाया करता, दो-दो दिन रुकया करता। कितने साल हो गए गए? इब तो तेरे नाना नानी जा ली जब पाछे तो भाई टाल ए होगी। 11 साल हो गए। और? जी ए कोन लागे, जी ए कोन लागे। वो आएगा ले। आ गए बेटा। भाई साहब आ गए। तुम आ गई तारी ले। आए। ठीक सो के दोनों? तुम तो बस बेटा। ले, पिड्डी लेके आओ। तुम है। घणे दिन में कोनी आए भाई? घणे दिन में बेटा यार, सवेरे गया था 3-4 बजे सांझ। तो कहूँ घणे दिन में आए हो। नहीं तो 1 दिन, 2 दिन, 5 दिन, 10 दिन। ले। 10 दिन। कुछ नहीं बताओ, 4-4 दिन। ले बेटी, बैठ जा। इन्हें दाने कौन देश की साली? हाँ, हाँ। हाँ, मेरे साली है नहीं बेटा। इसने तो इसा मानना है, साली सुली। सालियां लड़ लड़ तो ये समझ में आ। एक माँ ने देख, कदे उठन जा, कदे उठन जा, बैठ। चाय बना दूं? चाय बना दे, चाय माँ, ये देख रही बंदड़ी, आप बना लेंगी, आजा। अरे। जाके बिठा देना, इब्बे ब्याह हो पाया, देखियो। चाय बना लो ना। ये बहू इब तो आई थी बेचारी, आते काम में लगाऊं के? गाड़ी बैठ के आई है बेचारी। फिर भी। अरे मैं चाह की कहूँ था ना, जब बोली मैं कोन बनाऊँ, देख ले, इतनी बार में बदल गई। फिर क्या हो गया? मेरी बात सुन, जितना बहू ने काम का लगाए रखेगी ना, उतना फायदा में रहेगी। सलाह भी कौन दे माँ, जो काम का आदमी लावे। इब्बे भी न्यू कहूँ था मैं, बाबू खेत में जाऊँ के, बूझ लो। बूझ, अरे जाण खातर परमिशन लेगा, कि मेरा वो एफिडेविट बनाएगा कि खेत में जाना है। जाओ कदे, जाओ कदे। मैं बूझ के जाऊँ, बाबू खेत में जाना है। जिसने जो काम करना हो ना, वो करे ही है, बस। पूछे कोनी, करूँ के ना करूँ। एक काम कर, वो गेहूं उठा ले जा, तेरी माँ पहले कह, थोड़ी देर पहले। अरे उठा ले, ये पिसवा लिए। दियो चाबी गाड़ी की। देख ले, गाड़ी में जा कोनी। तो इब सिर पर धर के लाऊंगा बाबू गेहूं, देख। ना, सिर पे क्यों धर के लाओ, कान्हा धर लिया। सिर पे बैठे हमारे, हाँ। सिर पे क्या ले आओ था? इसने को मोटरसाइकिल दवा दो पुरानी, ना गाड़ी छाती पर आओ। देख ले। ये तो भाई बाप गेली लाग जा मजाक करने में। इसको शर्म कोनी, शर्म बेच खाए। ठीक से जाऊं, कह दो नहीं बेटा आ गया, इस तो बात करांगे। तेरे भी उड़ेंगे थोड़े दिन में ये बाल। तू भी बेटा ए है। हाँ। हाँ, किसी टाइम में मेरे भी से थे। छोटा है घणा। मैं भी बाबू इस गैल मजाक करा, जब तेरे गैल करा है। अरे बालक से। ये बालक से। ये तीन बात। हाँ। अरे इसमें कुलदीप में दिन रात का फर्क से, वो मैच्योर कोनी होया ही, वो तो हमने समझदार बेरा ही कोनी। ठीक से बाबू। अरे ये तो छोटा लग गया, हाँ, सारा काम संभाल लिया। किमे बना दे बाबू खातर गूंद गांद, खोआ खावा किमे काढ दे। अरे रहने दे, पहले पाटण में हो रहा मेरे यार, रहने दे, मैं तो सादी रोटी खा लूंगा भाई। उस दिन तो चढ़ चढ़ कर था, तेरी माँ किमे घाल के कोन दे बेटा, ऐसा लग जाना तो मतलब कमजोरी आई देही में। तो इसका आगे कहनी जरूरी है यार, क्यों तू जो तो पड़ोस में गया जाके बनाना तो माना है। के रह गया? पैसे दे दो। ले भी नोट। तेरे धोरे सै कोनी कती भी। हाँ, बैंक खुलवा रखा है मेरे बाबू ने। चाहे काट के दे दूं, फिर इतना क्या ए भाई, 100-150 रुपये चाहिए, वो आटा मांगा कोनी, पिसवा रखा वो। ऑनलाइन गेर दें उसका। उन्होंने कह दिए, नाम बाबू। बाबू वाला खाते में लिख दिए, जा बोले। तेरा बस। पीछे कोनी मांगे, कह दिए। थारा बाप सही हो। नाम ही काफी है। हाँ, सुन गई होगी। हेलो, हाँ भाई बोल रहा। गए मन नहीं यार। कोई ना, मैं भेजूँ, दूसरा बंदा भेजूँ। ठीक है। तेरा ठीक से फोन पे ही काम हो जा है। काम तो करना ही पड़ेगा, माँ फोन पर इस तरह हो जाओ। ठीक से बेटा, कर लो। ठीक से, फिर किमे रोटी खुआ दो, सवेरे खाई थी उड़े। अरे बना के धर राखी मन्ने रोटी, बे सेक दिया। हाँ। माल खा के आया ससुराल में तो। माल क्यों, घी बूरा थोड़ा हा, लासी थी, दाल थी, और के माल होता। ठीक से बेटा, तेरे सासू तो है कोनी, बूढ़ा आदमी है, जिसी बना दे उसी ठीक से। तू भी बाबू किसी बात करे, मेरा सुसरा बनाओगे रोटी? रोटी तेली बुआ ने बनाई से। फिर भी बेटा इतना मान तान करे से, बढ़िया आदमी से। आदमी तो बढ़िया है, फिर मैं कहता कहूँ पुलिस लागे के पाछे। वो ठीक ठाक से ना वैसे चौधरी म्हारा? हाँ सही है, तो मैं एकदम बढ़िया। चलो बहुत बढ़िया बेटा, ठीक से खा ले तू भी रोटी। ठीक से बाबू, आ जा तू भी। घलवा दे भाई आड़े, मैं कित बढ़िया भीतर से, मैं कित जाऊंगा। आड़े ल्या दे दो रोटी। अपने उड़े ना ठंड है, म्हारे उड़े ना थी इतनी ठंड। तो अमेरिका तै आई थी, ठंड से। 30 किलोमीटर पर तेरा गांव से, उसमें म्हारे के फर्क से? तो भी फर्क तो पड़ेगा। इब आप ही खेतां में रहा हाँ, और हम तो गांव के बीच में रहा करते। उसमें फर्क पड़ गया। और? और उड़े तै लिकड़न का नाम ना ले, शर्म आओ थोड़ी बहुत। 3 घंटे बैठे रहा बाहर कुर्सी पर रोटी खा पाछे। आ जी, आ जी, माँ, चाची आ गई, ताई आ गई, सरला आ गई। बस, शर्म आनी चाहिए। इतना छो क्यों आ रहा है? अरे कमाल का छो भी नहीं, उड़े आदमी बैठे रहो। एक बात बताऊं, हाँ। या शिकायत हमने करी है ना, देवर लेण जाया करे ना, कद्दे कोनी करे या शिकायत, आराम ते बैठा रहे। और वे मेरी काकी की छोरी और आ जा, उन गेल्या बतलाए जा। तो अपनी आदत कोनी ना किसी गैल माथा मारनी खामखा। फिर बात तो करे सको, वे तो चाह में आई बेचारी, एकले जी जा रहा है, बतलावांगी, और बोले भी कोनी उनती। के बतलाऊं? की, की, की करे जा? तो बात सुन तो रहा। अरे इसी बात तेरी भाण की वा लिकड़े ना, उसकी ये गलती है? तो बड्डी तू ही ना लिकड़े, वा क्यों लिकड़ेगी? हद होगी। माँ हो ना तो बस वो चीज जचा दे बेटी की। इब हमने एक एक चीज म्हारी खुद जचानी पड़े, टाइम नहीं लागे। कल बात हुई थी, लेण आऊँ। ठीक है यार, हर बार इसे बात पर लड़ाई हो अपनी। और फिर वो काम करो। कोई काम करो। चाले की बात कोनी। तो आप इसे बात का मुद्दा क्यों बनाओ, जब आपने बेरा है कि चाहे कितने बजे लेण चले जाओ, लिकड़ूंगी सांझ ने उड़े तै, तो जरूरी है। पागल, फिर फोन कर दिया, सांझ ने लेण आ जाऊंगा, तैयार हो जाओ अपने। चिल्वाओ ना बिना फालतू में, माँ भी उरे बैठी है। चिल्वाओ ना मतलब? चिल्वाओ कौन है? तू खुद चिल्लाओ है। चिल्वाओ ना। आगे तै ना लेण ना जाइयो, देवर ने भेज दियो। किसे ने भेजने की जरूरत कोनी, अपना आप आ जियो, तेरा जी करे जब। बस के भाड़े के रुपये ले लियो मेरे पास, बनान दे, कट देनी। बेरा नी नू लागे, ज्यूकर 10-15 साल हो गए अपने ब्याह ने, 2 महीने भी कोनी होए हैं। अरे तो काम इसे करो हो, 2 महीने 10 साल के करेंगे। ठीक है यार, बात हम तो किसी ने जीतने कोनी दे। जीतने कोनी तो बैठ के देख 2-3 घंटे। बैठ के देख। बाट में फिर भी बैठ जा। थम भी अपने घर तै एक बार नू लिकड़ के देखो, ज्यूकर हम लिकड़ के आवां हमारे घर ती। अच्छा, फिर लिकड़ के आओ, अगले छाती पा के बैठ जाओ, उल्टा जवाब देना। बस आपने तो यही बात आवे है, एक बार अपना घर छोड़ के देखो, मन्ने बेरा मेरा बाप कितना दुखी पावे। 2 घंटे फालतू रुक गई तो उससे मैं जोर पड़ गया। मेरे बापू का दर्द, मेरी माँ का दर्द। रोना शुरू कर दे कि बात ना जी तुम दे। हट, हट। हाँ, इब रुआ के चालता बणियो, चुप भी मत कराइयो। तो मन्ने रोण की कही करता है, चुप भी मत कराइयो। बेरा है मन्ने, प्यार ना करते थम मेरे ते, ना अपने इतने लठ बाजे, विक्की की उसकी कदे लड़ाई कोनी होंदी। जे थारे मन में किमे और है ना, तो मेरे ते भी बता दे, मैं तो चले जांगी अपने घरां। तेरे घर ते ना ही उड़े रह जावां सीधी तो, ले जाएंगे ना। तन्ने कोनी बेरा किमे सै के नहीं सै, किमे बोले जा मुँह पाड़ के ना। तो चार बोलण तै पहले मैं के बोलूँ हूँ। रहण दो बस, जिसे ड्रामे दिखाओ ना, उन तै तो मन्ने यो ही लागे है। लागण में उसमें फर्क हो है। किमे फर्क कोनी होंदा। ठीक है, लागे है, तन्ने के के लागे है? मन्ने तो नू भी लागे था, उड़े तम 10 मिनट में तैयार हो ल्यो, जिस हिसाब तै बैग ठाया था, 3 घंटे कोनी लिकड़ी, हो गया लाग्या था। बातां पर छो ले जाओगे, बिना बात ने धमका देंगे। मेरे पापा ने कदे मेरे ते किमे ना कही। तो तेरा पापा था वो, मैं तेरा खसम हूँ, मैं तो कहूँगा, रैपटे भी दूंगा, फालतू बात करेगी तो। हाँ, पर प्यार ना दिखाइयो कदे, ढंग ते ना बोलियो कदे। प्यार ना दिखाइयो, 24 घंटे प्यार ए दिखाए जाओ। बस, ये मुंह बना के ना सो जाएगी, काम तो बचती, मेरा नहीं काम करना पड़ेगा। काम सारा कर रखा है। ल्यो, कमाओ जी। अच्छा। फुर्सत। मिल गई? मिल गई। जायां बद नू भी नहीं, एक बार फोन तो कर लूं, के कर रहा है, के नहीं कर रहा है। इसी होगी जाके, जणू ब्याही कोनी राखी मेरे तो। तो आधी हाण तो बेबे धोरै फोन रहवै है, किमे बाबू राखे जावै, मेरे धोरै के फोन सै? अरे ब्याह तै पहले घणी ए बात कर ली, बात ते करी जाऊं। के बात? इब और कोई टोह राख्या है, उस तै बात करनी है? ओहो, पागल हो लिए के? थोड़े दिन तक घर ने रह के आए हुए, इतने में ये बात दिमाग में आण लागी आपके। तो यार एक बात बता, दिमाग में क्यों कोनी आऊंगी? नू कह ब्याह तै पहले बात कर ली, ब्याह तै पहले के मतलब, बाद में भी हो बात तो, आदमी तै ही होती होंगी, और किसे तै होण लाग जा फिर। हूँ, मैं कुछ टाइम तो घर ने रुकण गई थी, आड़े ही ना आणा था, आड़े ही ना रहणा, गेल ही ना रहणा। बता पहले। हाँ, बोल। तेरा जी लाग गया मेरे बिना उठे? ना, लाग्या तो कोनी। फिर भी 10 दिन डटी आई। रुकणा था, वो तो घर के दिखाणी थी ना कि हाँ छोरी आ रही है। अच्छा। और? एक दिन भी फोन करके नू कोनी कही कि मेरा जी कोनी लागता, लेण आ जाओ मन्ने। फिर के, आ जा। अच्छा, मैं तन्ने छोड़ दूं इसा हो सकै है? अच्छा। दांत पड़वा लो बस कितने है ना। और? ठीक सै, जा। मेरे तै पूछी है, तेरा जी लाग गया था, तेरा जी लाग गया? मेरा तो लागता तो मैं तेरे तै कहता फोन करके, मन्ने तो मैसेज छोड़े थे, वे तेरे बाबू ने पढ़े होंगे, चाहे तेरी बेबे ने पढ़े होंगे। हाँ, थमने क्यों करे मैसेज? तो इब हाँ हाँ ना करे, अनसेंड भी कर दिए थे मन्ने। ओहो। इतनी टेंशन में होगी जणू किसी और के मैसेज आ गए होने। मैसेज आ गई, वो बात कोन्या, वे बेबे ने पढ़े होंगे, बापू तै कीपैड आला फोन लाग। कित्ते, मन्ने अनसेंड कर दिए जब मैं नू कहण लग रहा। ठीक सै। बना ले किमे तेरे हाथ का। के बनाणा? गाजर का हलवा खवा दे आज। चल ठीक है, बनाऊँ। उसा ए बनाइए रे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक सै। बस, मैं दिख जाऊँ इन्हें, काम भी भूल जाए। के करे थी, मेरे तो समझ में भी कोनी आवे। यो नट खराब हो रहा था के इसका? हैं? ना। फिर? मैं तो ऊँ देखूं थी। ठीक सै। बेबे, के बनावे है? किमे ना, बाबू खातर दलिया बनाऊं, जाड़ में दर्द हो रहा है बाबू के। मैं नू कहूँ थी, मन्ने सूट लेके आणे हैं, 1500 रुपये दे दे। देख, मैं तेरे तै कल भी कह दी थी, ना तो अपने कोई प्रोग्राम फंक्शन, ना नू कि बाहर भीतर जाणा है, अर फिर घर तै आए जब लेके आए थे सूट, के जरूरत है मन्ने बता। बेबे, मन्ने तो जो 2-3 दिन हो गए कहती ने। 2-3 दिन तो हो गए कहती ने। देख, मेरे धोरै रुपये धरे, इसका मतलब यो कोनी मैं उनकी मालिक सूं, मन मर्जी तै बरतूं। माँ तै बूझ लूंगी, जै कहेगी तो। बाकी इतना खर्चा करोड़ा ठीक कोनी, घर कान भी देख के चाल ले। हाँ, मेरी तो कोई इज्जत ही कोना इस घर में, मैं तो किमे सूं ए कोना। न्यू ना, ना, इतनी फालतू क्यों बोलण लाग रही है? तो और के करूं, एक एक रुपये खातर तरस आवे है। के मतलब होया यो? के बात, बीमार हो रही है? डॉक्टर के ले जाणी है, गोली दवाई ना मिल रही? तो लत्ते भी तो सही ढंग के पहनने हैं ना। क्यों, कित्ते पाट रहे बेबे, के कमी है सूट में, नू बता दे। तो कोना रहे। अर मेरी बात सुन, वे अलमारी में धरे, इब तक के ब्याह के लत्ते भी कोन सिमाए हैं तन्ने पूरे, अर नए ल्याऊंगी, नए ल्याऊंगी, इतना चोचला कोनी होया करे। तो बेबे मेरा जी करे तो मन्ने पहरने तो पहरने हैं। जी करे है ना, तो सारे जी की भी पूरी ना होया करे। इब यो सासरा है, बाप का घर कोनी, जड़ै सारी मनमर्जी पूरी होंगी, समझ गई? ठीक सै, मन्ना करो। तान्या, कोनी सुणे, किसी बेहूदी बात करके गई है। ठीक है, कर लूँ मैं काम। सुनो हो। ठीक। हाँ, बोलो। या तो आच्छी चौधर बनाई थमने इस घर में। कोई बात होई या? बेबे, और कौन? तो मैं कौन हूँ बनाने वाला? 1500 रुपये मांगू 3 दिन तै, मन्ने दो सूट ल्याणे हैं, रुपये कोना दे री काढ के। तो मेरे तै कह देती या बात, मैं लेके दे देता भाई पे। फिर जरूरी है तन्ने सींग फंसाणे? जब बेरा है उड़ै जाते तेरे सींग टूटेंगे, तो क्यांतर जाया करे? हाँ, आप भी बन जाओ इन सबके गुलाम। आगे पाछे भाई, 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 मैं भी इनकी गुलाम बना के धरा दी। के करवा दिया भाई तेरे पैसा इनने? और के, खुद तो किमे कर लिया करो। शाबाश, या ही कमी थी बस। मेरा टाइम आओगा ना तो मैं भी कर लूंगा। अरे वो बैठा है, मेरा भाई भी बैठा है, मेरा बाप भी बैठा है। जोर सा पड़ा रहा, फुला ले नासां नै, और किमे काम कोनी। देख। बोलना ही बेकार है थारे सब तै। वैसे बोलना ही बेकार सै। इन्हें किमे काम की कह दो, बोलना बेकार हो जाए इनका। बात मरवाए जाओ, कितने पड़े पड़े, फोन करवा लो इन पे। ध्यान ना था, ल्याऊंगी मैं। ध्यान तो है। वो जाके नुस्खा कह विक्की तै। अरे 1500 रुपये मांगे, छुट्टा खातर वो दिए कोनी नाटगी। क्यों कलेश करवा कर खामखा, छोटी छोटी बातां पे? तो मैं अपनी मर्जी तै किस तरह दे दूं, बताओ? माँ तै बूझे बिना माँ नाट रही है कि उन रुपये, मतलब रुपये खर्च करने ही कोनी, फिर किस तरह दे दूं? तो वो रुपये कढ़ाई यमराज तो देने हैं। एक बात बताओ, जब सूटां की जरूरत नहीं है, हाँ, तो क्यां में चाहिए सूट? तन्ने जरूरत कोनी ना, अगली पहनने में अगली जरूरत है। मेरी बात सुनो, वा मेरी सागी बाहण है, एक मां जाई हम। जब माँ काल नै किमे उससे कहेगी ना, तो मन्ने भी दुख होगा। तो मैं नू चाहूँ, वा राह सिर चल ले बस। हाँ, तू तो चाहो, अगली कोन चाहती, तेरे चाह तो हो जाएगा। अगली के मन में जहर हो रहा पूरा। तो इब थम के कहना चाहो? अगर वा मुंह तै मांगे उतने रुपये उसने काढ के दे दूं? उतने ना दे, थोड़े कम दे दे, कलेश तो मिटा है। नहीं माँ नै कह दे, तेरे ना बस की, माँ नै संभाल ले चाबी। मन्ने तो माँ तै कई बार कह ली, माँ तो दूर पर हाथ जोड़ै है, के कर लूं? के कहा? नू कह, मेरे पै तो कोनी संभले। फिर तू संभालेगी। अगली बेरा के कहा है? नू कहता ना गुलाम बन रहा है, और गैल बना बना है गुलाम। तो मन्ने उसतै हजार बार कह ली, बेबे मेरे पै ना मांग्या कर, सीधे माँ तै मांग लिया कर तू। फिर क्यों कहवा मेरे पै आके? नाम लेते हैं। माँ अपना बलि बनी रहा है। मेरे तो समझ में ना आती, मन्ने तो ये चाबी हाथ में लेके कोई पाप कर दिया के बेरा ना। हाँ, मैं वाए कहूँ, पापे कर दिया है वो। ना तो माँ तै दे देती चाबी, और नहीं माँ तै पूछ के ना दे दिया, दो पैसे किमे भी लेना। कर लियो तो थारी माँ तै बात, जे ले ले तो चाबी। मन्ने शौक भी कोनी राखण का, और बतेरे काम रहे हैं। किसी दिन लठ बाज जाएगा ना, जब समझ में आवे, तेरा बात ना समझ में आवे। ठीक। क्यूकर समझाऊं तो उसने, नू बताओ। मन्ने तो सारी ढाल के बाजे बजा के देख ली। बाजा ही टाला करते हैं, जो काम ना करया कर। ठीक। ठीक सै। इन्हें धर दे भाई, 24 घंटे मोबाइल ने राखी ले। धर दिया बाबू, ले। दिया। के बात? काम चलाया था, जब किमे ना हो, मैं किमे काम उसे मुकदमा करना तैयार रहा बाबू, तू भी। मैं ना हो किमे चलाना इसमें। के कहूँ था, मानू ये कहूँ था, तू चाबी ने धर ले ना, दो चाबी हो ना, राड़ मचा रखी घर ने खामखा की। तो मन्ने कौन सा गलत कर दिया? हमने कर दिया गलत, तन्ने ना करया था, वो रोला करण लाई रोज, वो पैसे ना देवा, मन्ने सूट लेने थे। अरे तो मैं इनकी के बताऊं, मैंने तो सही करा है। मैं बैठी हूँ जब तक मैं कहीं ना सिखा दूं, जब दी है जिम्मेदारी। सिखा दिया फिर। सिखा दिया। चीज धर के भूल जाऊं, बता। के धर के भूल गई? अच्छा, पिछली बार 3000 रुपये धर के भूल गई थी मैं। अरे माँ, इन रुपया ने तो नाश कर रखा है। तू अपनी बहू ने समझाता क्यों ना, मन्ने कहवे। दोनों का बहू ने समझा लेता है, क्यों कोन समझती माँ? तो मतलब मैं कमाता कोन, तो इसका मतलब यो थोड़ी है, तो हमने किमे कोन समझो घर में। तो के कहना चाहो हो? के कहना चाहूँ? हाँ। नू कहना चाहूँ, मन्ने भी रुपये दिया करो बर्तन खातर। तन्ने कितना, मैं कितना दूंगी भाई? तेरा बाबू बैठा, तेरा भाई बैठा बड्डा। वैसे भाई बैठा बड्डा, बाबू बैठा, चाबी दे दी, हाथ में दे रखी बदली। ये वे, सुन ले तू, वा तो बोला बोला थी, इब यो भाई साहब भी उसके सौर में बोला है। तो भाई बोलूं भी नहीं के? अरे के कोनी मिलता, नू बता। बता। के मिला है मन्ने, नू बता एक बार। तू काम करने लग रहा। के काम करूं मैं? क्यों? क्यों? ले बोल, काम कोनी करे यो? बता भाई, ये खेत में चला गया, थोड़ा बड़ा काम कर ले, काम सके माँ। भाई रोला ना करो रे घर में। इसमें भी मेरी गलती है तो के? नहीं, इस तै नू बता ना, फिर कद ना मिले रुपये, इसने मांगे उतने रुपये मिले, इससे कद ना मिले, बूझ इससे। बता। हाँ, बस माँ, बुरशट दो लेनी हो तो एक बुरशट के रुपये मिले, पैंट फिर ले हुए ना, किमे उसका मंगाना हो किमे सामान, वा मन्ने कह दे है, लो यो ल्या दियो, इब उसके खातर ये मन्ने बतानी पड़े है, सारी चीज कोनी बताई जाया करे। बड्डे बैठे हैं ना, जब ताई उनसे पूछ के चलना चाहिए। तो माँ, एक बात बता दे, मन्ने इस घर का मैं किमे लागू कोन लागदा। तू है। तन्नू तो बाबू बैठे है बड्डा, फिर भाई का हाथ में क्यों सब किमे? हम तो बुड्ढे हो लिए, इससे ने संभालना सब किमे। मैं इससे ने संभालना सब किमे। मैं तो हूँ कोन। तो कोई बात कोनी बाबू, इन्ना भाई ने दे चार्ज, ठीक सै, मन्ने तो बतेरे दिन कर लिया। संभाल लेगा भाई। संभालना क्यों था बाबू? इतना दिमाग कोनी आया तेरे में, संभाल लेगा। बहू ने समझाने की बजाय तू हमारा सिर होने लग रहा है। हाँ, क्यों फूट घाल रहे भाई आपस में तुम? हाँ, सही बात है माँ, मैं तो गोबर खाऊं हूँ। हो लिया माँ, यो तो घर ने बताण ला रहा है, यो तो बड़ लिया बीज जहर का। अरे न्यारे होए पैंडा छुट गया, बता दूं तन्ने मैं, देख लिए। तू सामने कोनी बोल्या, आज उसका कहने पे तू म्हारे सामी बोलण लग रहा है। कितने दिन ना बोलूं, कितने दिन बदतमीज ना हूँ, एक दिन तो होना पड़ेगा। ओ भाई, कलह ना करो घर में, सुन गया मेरी बात? अर रहेगी चाबी की बात, मन्ने तेरी माँ तै पहले कही थी। मन्ने कोनी चाबा चाहिए बाबू, मन्ने खर्चा दे दिया करो महीना वाला दिन बस। भाई, इतना करते करते भी जब तुम सुनाओगे ना हमने, तो सुनाओगे। कर जो करे इस घर में। और सारा ना इस बहू की वजह तै हो रहा है, छोटनी की वजह तै। घेटी में गूठा दे दो बहू का, तेरा बेटा के। छोटले हैं सब किमे, नाश की जड़ें छोटले हैं। हम क्यों दे द्यां? ना, वा बड़ली तो दिखे कोनी बाबू तन्ने, है ना, चपर चपर बोले जा वा। किमे काम कह दो तो कदे उसके पैर में दर्द हो जाए, कदे उसके सिर में दर्द हो जाए, कदे उसके पेट में दर्द हो जाए, जब कोनी कहा माते। अरे छोटी सै वा, काम कर सके थोड़ा बहुत घर का। अच्छा। अरे यार, एक बात है ना, तू इस तरह कहण ला रहा, कौन सी बता, कोई दूसरे देश तै आ रही के, दोनों भाण सागी बता, उनका हाड पाटा आपस में काम करते हैं, कर लेंगी वो। ठीक सै भाई, तमने तो मेर आवेगी बढ़िया। नहीं, मन्ने क्यों मेर आवे, तन्ने आण लाग रही, तो घर पाड़ण नै तैयार बैठे उसके ऊपर। अपनी कमी ना दिखे। उसने काल परसों मन्ने सुन लिया, दो सूटां की कह दी, इसते ही। बस उदम तो पनपना हांडै है, ले बस न्यारा होऊंगा मैं, तेरा पी लूंगा मैं, हिस्सा लूंगा, मैं नू कर दूंगा, मैं नू कर दूंगा। कपड़े थोड़े पड़े हैं, अलमारी भरी पड़ी है उसकी। अरे नहीं, वा कड़े जाओगी सिंगर के, नू बूझ ले। बता कित जाओगी? अरे सब किमे मिलण लाग रहा घर में, फिर क्या दिक्कत रह? मन्ने तो खुद कह दी थी माँ तै, माँ तू कर लिया रे माँ हिसाब किताब, मैं क्यों आड़ै बीमारी पड़वाऊं खामखा की। अरे भाई, नाजायज खर्चे मांगेगी ना, तो कोई कोनी दे। कोई नाजायज खर्चे कोनी करे बाबू। कोनी मांगे। 1500 रुपये तीसरे दिन उसके सूटां की बोरी भरी है। क्या मैं तीसरे दिन रुपये मांग लिए? दिया कदे तीसरे दिन रुपये? मैं तो मारूंगी, बहुत घणा बोलण लाग रहा सामी। या शिक्षा कोनी दी मन्ने। ये पहली शिक्षा कोनी चालै माँ, शिक्षा देने वाली आ रही है, ठीक है, उससे चलेगी शिक्षा भी। हाँ, सही है। ये मुद्दा की बात कह दी ना, तो शिक्षा देने वाली आ रही है। समझे तो सही कोनी मन्ने किमे माँ, किमे समझती तो किमे दुआती मन्ने। भाई, इतने शौक पाल रखे ने, तो अपना कमा और कर। बाबू, कमा भी लूंगा मैं, तो फिर ये तमने कॉलेज में एडमिशन नहीं कराना था कि जा पढ़ ले पहले, बाद में कमा लिए। तो पढ़ना तो होगी पढ़ाई पूरी, कॉलेज में तेरे पेपर हो लिए, रिजल्ट आ जाए। इब्बे तो है भाई, इब्बे ब्रिगेडियर लाग जाऊं के? अरे तो भाई, ये लिखना पड़ेगा। चोरी करे, इतना बोलने लग रहा ऊंचा ऊंचा। ठीक सै माँ, तन्ने तो यही पर माँ समझ में कोनी आती ये बात मेरे लिए। मैंने उसका दिमाग में सॉफ्टवेयर भर दिया, उन्होंने ऐसा डिलीट कर दिया, तो फिर आड़ी बात करा है। हाँ, तो ये सॉफ्टवेयर भर गया ना। वा तो नू कहेगी, इन्हें काढ दे घर तै बाहर, हाँ, तो काढ देगा, लिकड़ना पड़ेगा। तो नू बाहर पड़े भाई, रोज का कलेश अच्छा ना लगे घर में। तो बापू नू के दिमाग चाल रहा है उसका, नू कहीं घर तै काढ दे। तू देख, वा फिर बात कहूँ मैं, म्हारे सिर ना हो रहा, तू उसने क्यों ना समझाता? हाँ, मैंने समझा ली, और मैं देखने भी लग रहा हूँ घर में क्या चल रहा है। गोबर कोनी खाता मैं, मैं भी रोटी खाऊं हूँ। रोज का कलेश हो गया भाई थारा तो यो। हाँ भाई, इसके बाप ने बुलाऊं मैं, अपना आप फैसला कर जाएगा भाई। और ठीक सै भाई, ईब करूँ मैं चौधरी धोरै फोन, ईब रात में तो कित आवैगा, सवेरा आके फैसला कर जाएगा। ठीक सै, करवा लो, किमे करवाना हो। हो ले तू भी खुश, बेइज्जती करवानी थी, अब करवा के मानेगा। तो मानना तो कोनी माँ, ये सौदा सारा उड़े तै शुरू हो रहा, देख ले, छोटी बातां की कितनी बड़ी बात बन गई भी है। घर पर नौबत आ रही है पाटण की। नू नाटूं था मैं तेरे तई। तू भी सुना दे। ले, ले, मैं तेरे पां ले लूं, मन्ने माफ कर दे मेरी माँ, कोनी करना मैं किमे। तै सही है, उस बहू ने और दे दे किमे, रजिस्ट्री और करा दे उनकी, ले यार मकान की करा दे। तो मेरे नू समझ में कोनी आती, मैंने गलती कर के दी? तन्ने कोई गलती कोनी करी, हमने गलती कर दी जन्म लेके। तै हमारी बात मानने कोनी किमे। नू के गलती कर दी, के गलती? चाबी उसको पकड़ा दी, तो जीण लाग री बता, ये बातें कोनी हमारे करना है। तो हमारा रैपटा तो बोला बहू, और फिर हम देखा। ठीक सै रे, मेरे पे माथा ना मारा जाता, दिमाग खराब कर रखा है। तेरे पे दिमाग माँ और की सब सै, और तो पीपा ले आना है। हाय, ये बर्तन धो ल्याई और ना रोटी ओट के इसमें। तेरे जेठ की भी रोटी बना लेती, आण नै हो रहा वो। मेरे पे कोन बने किसे की रोटी, मैं अपनी और अपने लोग की बनाऊंगी बस। बावली, मन्ने घेर में जाना है, डंगर बाड़ देखण लाग रहे, इब मैं रोटी बनाऊंगी, घेर का करूं? मन्ने ठेका कोनी, चाहे तू घेर का कर चाहे घर का कर, मैं तो अपनी और अपने खसम की रोटी पोऊंगी। क्यों, खसम गैल तै ले रही है? वो भी इसे घर का बेटा हो गया, फिर उसकी भी बनाने की टाल कर। सारे घर की चाबी तू ही ले रही है ना हाथ में। फिर चाबी ले रही हूँ तो वे चाबी तू ले ले, के हो जाएगा उनते? हाँ तो मैं ले लूंगी ना, जब कर लूंगी सारा घर का काम। किसी बात करे है? मेरे ते एक बात बता, मानू हूँ। के बात हो रही है? क्यां तै सींग भिड़ाए खड़ी हो थम? माँ, घेर का काम करण जाना है मन्ने। अरे या देख ले, उनकी रोटी नहीं बना सकती। नू कह सारा काम तू ए करेगी? सारा काम की कद कह दी? चार रोटी तो बनानी है, सारा काम दिखे तो नहीं हो। मेरे पे कोनी हो माँ, मैं तो अपनी और अपने खसम की रोटी बनाऊंगी। मैं मेरा खसम, मैं मेरा खसम, इस तै भी फालतू किमे आवे के नहीं तने? सारे घर की चौधर तो माँ तने इसते दे राखी है, और काम थम मेरे ते बताओ हो। इसा के दे दिया मन्ने इसते? दोनों जने बराबर हो थम तो मेरे खातर। मेरे तै नू बता दे, इस घर में जो भी रपिये आवैं हैं, उनमें तै रपिये बरतूं तो तेरे तै बूझूं, बिना बूझे बरतूं हूँ? हाँ, बूझे है ना। तो माँ, पहले भी इसने मैं नुए दबा कर राखी, अर इब भी नू सोचै मैं इसके नीचे दब कर रहूं, मैं तो कोना रहूं। इब तो माँ हम न्यारे होवेंगे, एक तलाक ती कती साझे नहीं रहूं। ए, फालतू बकवास तो करे ना, घर में माणस कै जणे हां, हम भारी पड़ रहे हैं के तन्ने? अर थारे दोनों की बात है बेबे, मेरे बस की बात कोनी, जो करना है करो, सुलटो आपे। मैं तो कोना पाऊं रोटी। मेरी बात सुन, शर्म कर ले थोड़ी बहुत, माँ भी देख ले के बोल के चली गई। बेशक चली गई हो, मैं तो ना रहूं साझे, मैं तो अलग ही रहूंगी। क्यों बाबू की नाक कटवाण लाग रही है? थोड़ी तो शर्म कर ले। अर तन्ने बेरा होगा ना, बाबू ने कट्ठी एक घर में क्यों ब्याही थी? इस्से बात के डर तै कि ये काल नै न्यारी ना होवै, अक इनका घर ना बिगड़ै। अर तू वे ही काम करण लाग रही है। जब बाबू नै इस बात का बेरा पट गया ना, तो बाबू पै के बीतेगी, नू तो सोच ले। मैं इतनी देर तै सुणन लाग्या था दोनों तमाशे, ठीक सै? सारा रुक्का मार रखा गाम का मार। तो गली तक आवाज जाण लाग रही, बाहर ना बैठा था मैं। देख, किसी बात करण लाग रही है। आप देखो ना, मैंने सारी हाण काम बताए जावे है। आ जा, काम बाबू तो लेना, तोड़े कर दें। चल, कई दिन हो गए, आराम तै समझाते समझाते। माँ, इसमें मेरी के गलती है, नू बता दे। मन्ने जानबूझ के चौधर ले रखी है के हाथ में? मैं के बता दूं, गलती दोनों की है, ना या समझे ना तू समझे। तो माँ, मैं कोई फालतू खर्चा भी कोन करती। जो चीज मेरी आवे ना इस घर में, बराबर इसकी भी आवे है। तो माँ, म्हारे हाथ में के किमे सै? सब किमे मांग मांग लेणा पड़े है उधर। तो के बात होगी, बड़ी भाण सै तेरी। या बात ना समझ में आती इसके, मांगण नै कोई पड़ोसन सूं। अर आज लग तेरे तै कही है या बात कि तन्ने मांगे और मैंने ना दिए हो? तो हम क्यों भीख मांगें माँ? भीख के मांगणा हो था, परिवार में है बता, ऊपर तो तेरी जेठाणी भी लागे सै। रुक जा, मन्ने इसके बाप तै ही फोन कर रखा, वो आंदा होगा ही, आपे फैसला कर जाएगा। बाबू, एक बात बताओ, मेरे पै रपिये मांग लिए तो अपणे आप नै भिखारण समझे है? नू तो थारी रोटी पाणी का भी काम करे है या, तो नौकरानी कोन समझती है? बेटा, तेरे कानी ना बोलूं ना तो तू नाराज हो, अर इस कानी ना बोलूं तो ये नाराज हो, बीच में हम फंस गए ना सारे। थम क्यों फंस गए बाबू? जो सच्चाई है, जो बात है, वे बोलो। थारा बाबू आ जा है, वो ही देख लेगा के करना है। माँ, बाबू नै बुलाण की के जरूरत थी? अपणा घर का मामला आपां खुद सलटा रे। कोन्या मानो ना थम, उसने भी तो बेरा पाटे, उसकी छोरी के कर रही है। तो माँ, माँ, या ने घर ने भी मेरे गेले नुए करया करती, मन्ने दाब के रखा करती, इब्बे भी ये नुए करे है। रहण दे बस, बाबू नै तेरी सारी करतूतां का बेरा है, बेरा उसनै ढंग तै किसी पली है तू। तेरा भी बेरा होगा फिर। अभी बेरा होगा। थमने दोनों नै सब किमे मिले है, फिर क्यां तै इतना हंगामा करया करो? तो माँ इतनी चप्पड़ चप्पड़ क्यों बोले है? अरे तू गूंगा डट जा के बे। बोलदा कोनी, किमे समझा दे, किमे बोल पड़े। मैं समझाऊंगा के भाई, वा भाभी बोलण लागी चप्पर चप्पर, उसने कोनी कहते तुम। तो देवर, एक बात बता। बड्डी है वा तो। चुप रह, हम बात करां ना, भाभी बोले ना बीच में। तो बड्डी है वा तो बोल सके है, छोटी है, छोटी नू बोलेगी। भाई बड्डी है तो बड्डी ने भी तो सोचनी चाहिए कि छोटी के ऊपर ज्यादा दबाव नहीं देना चाहिए। के दबाव दे दिया बता, के गलत है? खाण ना पहण ना क्या कमी है किसी ने कोई? और माँ, मेरे तै नू बता, ब्याह तै पहले की अलग बात थी, ब्याह बाद तो जिठानी होगी होंगी इसकी, किमे तो मान तान रखे है। राखना चाहिए। अरे गलती तो माँ तन्ने कर राखी है। अरे तो मन्ने के कर दिया? गलती है या, एक हाथ में सब किमे संभलवा राख्या। तो बड्डी है। तो बड्डी तै कोनी बड्डी? तो के बात होगी, इतनी समझ कोनी उसमें। तो इब इस्से पर रोला माच रहा है सारा, वा करे है, मैं कोनी करती, मेरे पे किमे कोनी, एक एक चीज मांगनी पड़े है। देवर, एक ले बात बोल। बता, जै सब किमे हाथ में संभाल भी रखा है, तो कौन सा इसतै बत्ती खा लिया और कौन सा इसतै घणा ओढ़ पहर लिया? अरे मैंने पहले कही थी, मैं दोनों बहुआं ने बराबर राखिए, या भी जो है ना बीमारी करवा रही घर में। ले, सारी बात मेरे ऊपर गेर दी। किमे कोनी, काम करण में जी दुख पावै है, न्यारे भांडे टेकणा चाहो, अपना दबा के पो के खा ले बस ये। राम राम जी। हाँ, ठीक है बेटा। राम राम। आ जाओ, बैठ जाओ। उधर बैठ जाओ भाई। ना, ना, कोई ना, बैठ जाओ, बस। बैठ जा। चौधरी साहब, क्यां खातर फोन करा था? और नू करा था चौधरी साहब। हाँ। थारी बेटियां तै किमे संस्कार दे रखे हैं के? के बात होगी? बढ़िया संस्कार दे रखे हैं, कितने साल, 7 दिन हो गया, तो कोई बात ही नहीं आई मेरे सामने। तो इब इनसे कर लो ना बात, के रास्ता छेड़ रखा हमारे घर ने। बाबू, हाँ बेटा। वे ही बात है, ब्याह तै पहले भी के तन्ने बेरा कोन था? किमे चीज भी मेरे तै बूझ के कर लिया करता तो कितना लठ बजाया करती उस्से बात पे। अर इब माँ ने चाबी मेरे हाथ में दे दी, तो घर खर्चा तो अपने हाथ तै काढ़ के दूंगी, उस बात पे छो में आए जा है। तो के बात होगी बेटा, तू बड़ी है, तो बात उसने समझाओ बाबू, सबने बेरा है कि मैं बड्डी हूँ। बाबू, इस घर में मैं बराबर की हकदार नहीं हूँ, 2-2 रुपये भी इस पे मांग के लेने पड़े हैं मन्ने खर्चे खातर, और घर का सारा काम मैं करूँ। बेटा, मन्ने दोनों तम नू कोनी ब्याही थी, झगड़ा कर जी आपस में। तम दोनों भाण हो, दोनों भाई हैं और मिलजुल के रहो। चौधरी साहब, एक बात का ना बेरा, लड़ाई किस बात की है? खाण की कमी ना, पीण की कमी ना, फिर भी जुद्ध बाजे है। एक बात चौधरी साहब, आप तो बाहर रहो हो, लेकिन घर में चौधरी दिन तो बेरा होना चाहिए सारी बातों का। मैं तो जी छोटी छोटी बात भी समझाऊं हूँ, कोई सी का समझ में नहीं आती। बाबू, एक बात बताओ, खर्चा मेरे हाथ में दे दिया, उसने किसी चीज की जरूरत पड़े तो मेरे तै बताणी पड़े है। फिर इसमें कौन सी बड्डी बात होगी, नू बताओ। मैं भी तो उनमें तै रपिये खर्च करूँ तो माँ तै बूझ के करती होंगी, फिर मैं तो रीस ना करती। अब के बताऊं बेटा, छोटी है ना, समझा अच्छी तरह तै भी। किमे कोन्या, असल में न्यारा होणा चाहवै है जी, मन भर गया, मैं बताऊं, काम करण में लिकड़ै जी, फोन चला ल्यो, खा ल्यो। सारा काम थोड़ी ना एकली करूंगी, या तो थोड़ा बहुत भी ना करवाती। अच्छा। चुप हो जाएगी के? क्यों बेटा, मन्ने ये संस्कार दिए हैं के घर के पाड़ दिवाड़ करण खातर? मन्ने बहुत बढ़िया संस्कार दे राखे हैं। मन्ने तो लागे कोन जी। तेरी माँ भी कोनी थी, मन्ने भी एक माँ का फर्ज निभाया अर बाप का फर्ज निभाया। क्यों बेटा प्रिया, सबतै बड़ी तै थी, घर बढ़िया चला था, आ सारा घर का कारोबार तै करा करती। बाबू, मैं समझूं आपकी सारी बात, और तू घर के काम की तो बाबू तै ना कहेगी ना तो ही ठीक रहेगी। बाबू ने बेरा घर का काम कौन ज्यादा करया करता और कौन नहीं। अब बेटा, घर में तू पाणी का गिलास भी कोन ठाया करती, अर उरै आके इतनी कमेरी बन गई। तो बाबू, मेरे तै इतना काम कोनी बणे यार, मैं तो न्यारी होऊंगी, मेरे तै कोनी होवे यो। क्यों बेटा? सुनो जी, किमे फायदा कोनी कहण का, ठीक सै? इन्ने सोच ली न्यारा होणा है, अर यो ए मेन रोला है घर नै, और कोई रोला कोनी। खाण का, पहरण का, ओढ़ण का, क्यां की दिक्कत कोनी घर नै। अर ना माँ किमे कहंदी है, नू भी सासू किमे कहंदी हो, ना सुसरा किमे कहंदा, लेकिन दो भाण है और वो भी सागी, आपस में भी इनकी कोनी बण के, बता किस तरह घर चल जाएगा? या तो नू कह मन्ने तो न्यारा होणा ए होणा। मेरे बाबू ने हमेशा यही बात सिखाई थी, पर इसने कदे ये बात पल्ले गांठ ना बांधी। कह्या करता ना बाबू कि एक घर में जद्दे ब्याही हो, मिलजुल के रहो दोनों भाण, पर तेरे समझ में ना आवे। पर इब तो बराबर की हकदारनी सूं। और ये बराबर की हकदारनी आ। एक काम करो भाई, इन्ने भेज दो, अलग अलग कर दो, और मेरे पे तो होया कोन जा अलग, ना मैं जाऊँ किते। हाँ तो ठीक सै, आप इन्हें दोनों ले जाओ, इन्हें समझ में आ जाएगी ना। फिर आड़े भी म्हारा घर क्यों पाड़े, जब इन्हें ना इकट्ठा रहना तो, तब तो हम तो इकट्ठे रहांगे। साथ में रहवां उरे, घर की ढाल घर समझ के रहवां तो रह जाएंगी, नहीं अपने रह लेंगे। बस ले जाओ जी अपना। देख बेटा, ये मैं इन्ने लेके जाऊंगा और गाम में के कहोगे, बेटियां का पाड़ तोड़ा करवाया। तो बाबू, या चीज तो इन्हें सोचनी चाहिए ना। क्यों बेटा, कितनी बेइज्जती होगी मेरी गाम में, तो मैं लेके जाऊंगा, अपना घर आराम तै क्यों नहीं बसा लेंदे? माँ, तू घर के चाबी, छल्ले, रपिये, टके सब किमे इसके हाथ में दे दे, मन्ने किमे कोनी चाहिए। इसका क्या फर्क पड़ जा है? मैं रहा, मन्ने आज तक 2-2 रुपये, 10-10 रुपये, 20-20 रुपये मांग मांग के लेके जाया करता है। मन्ने तो कदे कोनी कही भाई तै। बेटा, सीख लो इनतै संस्कार कुछ। म्हारे भी आपस में लठ बजवा दिए दोनों आगे भी, सिखा सिखा के कान भर भर के, वा उस कूण में जाके सिखा दे है या इस कूण में आके सिखा दे है। चौधरी साहब, नू काम कोन चले, इन्हें दाऊं से समझा जाओ, अगर ये इकट्ठे रहो घर में तो ठीक सै, ना हमारी पार कोन पड़ेगी। समझ रही है बाबू, भाभी सही रहे तो रह जाएगी, और इसने पकड़ा दो हाथ और ले जाओ बाबू इन्हें घर नै, सीधी बात है। देख चौधरी साहब, मैं तो आऊं इनका राजीनामा कराण खातर, मैं झगड़ा कराण खातर कोनी आया। आप समझाओ बालकां ने। हम तो समझाए थे के लिए जी, म्हारली कोन पल्ले पड़दी। वो देख दे नी किस तरह सांप की ढाला हम आगन मुंह काढ काढ के। मानदी तो कोनी किमे। बूझ लो इब्बे भी इसतै, अगर रह ढंग तो रह जाएगी, नहीं ले जाओ बाबू, बार बार या बात ना कहो मेरे ते। या बोलण लाग रही सीधी के मैं तो न्यारी होऊंगी, बताओ इब। देख समधन, इनका माँ थी कोनी, आपका फर्ज बनता है ना संस्कार देना, माँ का भी संस्कार देना आपका फर्ज बना था। तो मन्ने तो संस्कार दे दिए, माँ का प्यार भी देऊं मैं तो। बाबू, माँ तै किमे कहण की जरूरत कोनी, थमने बेरा है थारी बेटी का आच्छी ढाल, कितनी क माने है, कितनी क समझे है। बेटा, तू खूब समझा ली, तू के सोचे तेरा बाबू मर जा? अब ये ना मानना तो फिर भाई बेटा चाल, और के करा, मन्ने एक बेटी खातर दोनों का घर कोनी उजाड़ा जावे। बाबू, नू किस तरह बोल लो थम? बेटा, ना समझो तो फिर मैं क्या करूं, बता? थोड़ी बहुत तो देख ले बाबू की इज्जत कानी, के मुंह लेके जागा गाम में, थोड़ी भी शर्म कोन के तेरे? ना बाबू, मैं कोना जाऊं कित्ते भी। मैं तो बहक गई थी, मैं भी जीजी की तरियां बड्डी होके रहना चाहूँ थी, अपनी मन मर्जी करना चाहूँ थी, पर मैं गलत थी बाबू। माँ तो पहला ही मर गई, और जब तू भी मर जागा तो हम किसके जाके लागेंगे? बाबू, मैं तो बहक गई थी, आगे तो मेरी तरफ तै कोई शिकायत नहीं आओगी, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। बाबू, कर दो माफ, इसके समझ में आ गई तो क्यों बात का बतंगड़ बनाओ भी। हाँ, थोड़े दिन बाद फिर तमाशे देख लियो इसके। ना जी, इब ना करूँ, आगे तो मेरी तरफ तै थारे तै कोई शिकायत नहीं आओगी। माँ। हाँ, सुन ले तू भी। हाँ। ये चौधर आला है ना, ये तू ही संभाल ले सिस्टम, इधर रहने दे। खामखा आपस में मन खराब हो के फायदा है? क्या अत्तर भाई, वे जब सह तो चालण दो, के ना, कोई मतलब कोनी भाई, खामखा मन में काल ना थम ना सारा जहर दे के मिला के फिर हो जाएगी शांति तरह। अरे ठीक सै, जब तक मैं बैठी हूँ, आपे संभाल लूंगी सब किमे। तो संभाल ले अपना, इन्ना अपना काम करने दे, बहू सा अपना बहू आई डाल रहने दे, सासू ना बनाओ तो अपना साइन की सासू तो जीव अपना काम कर, तू अपना देख। दोनों ने बराबर रखा अपने। बस। राखूं तो बराबर ही हूँ। बराबर ना तो के बाबू, इन्हें तू इसी बात करे, कोई बात ना, हाल मचा ले ये। ये पाणी पूणी मंगवा दो बाबू खातर। अच्छा, तो बना दे। चल, चाय बना दे बेटा, जा। बैठ जाओ। बालकां से गलती हो जाए तो बैठ जाओ। आ जाओ। बैठ जा, मैं देखूँ चाय का। ना, ये बात तो नू है ना जी, जब आप भी इनकी बड़बल्लो आते थोड़ी मानना। ये और रुक के खड़ी हो जावां, फिर घर का नाश हुआ, थाने तहसील हुआ, उनमें क्या नहीं जानी है, फिर तलाक पर बात पहुंचा सीधी। ये तो, हाँ, बस ये बाप नुआ थोड़े म्हारे कानी बोले, समझा दी, समझ में आएगी। जब आप इनका साथ बोलो, आते हमारे खिलाफ बोलना, अरे ब्याड़े नाश हो लिया सब कहेगा। देखो बेटा, मैं गलती का साथी कोनी, मैं जितनी गलती हो, मेरी गलती निकालूंगा। हाँ, होना नू चाहिए, गलती उसकी कहनी चाहिए मुंह पे, किसे की जो गलती है, साफ कह जाना, छोरे की छोरे की, छोरी की छोरी की, जब ये घर बसेंगे। मेरे में एक ही तो कड़वापन है, मैं मुंह पे बोल देता हूँ, भाई तेरी गलती बेटा, मैं दोनों बेटों को समझा दिया, बेटा तेरी गलती है, अपनी गलती सुधार। हाँ, तो बोलना चाहिए जी मुंह पे, क्या दिक्कत है? हाँ, बोल दिया मैंने मुंह पे। शायद या तो घर खराब हो है। आजकल कोनी बोले ना बाबू, आजकल बहुत करड़ा काम है, ये तो ठीक है, अपने भाई अच्छे विचार हैं, हाँ। समझ गए।